इंटरनेशनल एयरपोर्ट के टर्मिनल थ्री पे अराइवल पे हमने वादा किया था एक वादा नहीं हमारा एक विजन था कि क्योंकि बहुत पंजाबी जो हैं वो एन आर आई वो हर रोज वैंकूवर जाते हैं टोरंटो जाते हैं लंदन जाते हैं मेलबर्न जाते हैं सिडनी जाते हैं कई बार ऐसी दिक्कतों का सामना करना पड़ जाता है बुजुर्ग हैं अकेले हैं फ्लाइट मिस हो गई पता नहीं कहाँ जाना है पता नहीं कब जाना है पता नहीं कौन सा होटल दिया जब सामान नहीं आया पता नहीं कहाँ लिखवाना है सामान बहुत सी दिक्कतें थी मेरा खुद का भी ऐसा एक्सपीरियंस रहा है जब मैं ਐਜ਼ ਐਨ ਆਰਟਿਸਟ ਆਤਾ jata rehta tha airport pe to humko bhi likhwana padta tha saman nahi aaya ji british airways ka saman nahi aaya ji klm ka saman nahi aaya ji lufthansa ka main kisi airline ko koi aapatti nahi jata raha hu kai bar ho jata hai oh de waste ajj assi terminal 3 te punjab help center पंजाब सहायता केंद्र खोला है किसी भी बंदे को अगर डिपार्चर पे दिक्कत है तो आ जाए टर्मिनल थ्री के अराइवल पे आ जाए अंदर ही हेल्प सेंटर है दो अफसरों की ड्यूटी लगाई है कंप्यूटर लगे हुए हैं दो इनोवा गाड़ियां हमने स्पेशली यहां पे रखी हुई है क्या पता किसी का सामान ना आए क्या पता किसी के रात बितानी पड़े हाउ होटल नहीं मिल रहा ये वो होटल भी छोड़ के आ सकते हैं अदर अदरवाइज कोई ऐसी दिक्कत है तो पंजाब भवन में हम स्पेशल अरेंजमेंट करके उनका पंजाब भवन में रहने का इंतजाम कर सकते हैं अगले दिन उनको उनकी जो फ्लाइट है आगे वाली उसमें हम उसका प्रबंध करवा सकते तो पंजाब पहला स्टेट है जिसने इंटरनेशनल एयरपोर्ट के टर्मिनल थ्री के अराइवल पर यह इंतजाम किया है श्रुति एक नंबर बता दो हम एक नंबर बताने जा रहे हैं आपको कि जिसपे फोन करके कोई भी दिक्कत हो आप आराम से हमारे पास आ जाइएगा बाकी काम हमारा है नंबर है जीरो वन वन सिक्स वन टू थ्री टू वन एट टू इसको पंजाबी में मैं बोल देता हूँ जीरो वन वन तो दिल्ली का ही है कोड है छ सौ बारह बत्ती एक सौ बयासी 612 32182 ਇਹ ਨੰਬਰ ਹੈ ਤੁਸੀਂ ਫੋਨ ਕਰੋ ਸਾਹਮਣੇ ਪੰਜਾਬ ਹੈਲਪ ਸੈਂਟਰ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਰ ਆਊਗਾ ਪੰਜਾਬੀ ਚ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਚ ਵੀ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਤੁਸੀਂ ਆਓ ਜੋ ਤੁਹਾਨੂੰ ਹੈਲਪ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕੋਈ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋ ਸਕਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਹੀ ਨਾ ਪਤਾ ਹੋਵੇ ਕਈ ਵਾਰੀ ਬਜ਼ੁਰਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਜੀ 에어ਲਾਈਨ ਕਿਹੜੇ ਕਾਊਂਟਰ ਤੇ 34 ਨੰਬਰ ਤੇ ਹੈ 35 ਨੰਬਰ ਤੇ ਹੈ Earth... सारा कुछ जैसे दस क्या मान कल मैं कल मैं फोकट के घर कल मैं फोकट के घर पे भी गया था बहुत ही दुखदायक बात है कि एक ओलंपिक का एक गोल्ड मेडल जैसे हाथ हमारा बढ़ गया था लेकिन छीन लिया गया तो उसके कोच ने एक बात बताई उसके ताऊ भी हैं वो कोच भी हैं कि अगर बेट तो पहले भी कर लेते हैं जो ऑफिशियल बेट होता है उससे पहले भी बेट होता है प्लेयर्स के पास अपनी बेइंग मशीन होती है अगर ऐसा था तो उसके बाल भी काट सकते थे 200 ग्राम के तो उसके बाल भी थे 100 ग्राम का तो चक्कर है ना के बाल काट सकते किसी ने ध्यान नहीं दिया पता नहीं क्या करने गए हैं हमारे कोच हमारे फिजियोथेरेपिस्ट और हम गोल्ड मेडल से वंचित रह गए मैं इस मामले में फोकट चैंपियन है और चैंपियन रहेगी इसमें उसकी कोई गलती नहीं है ਜੋ ਸਰਾਊਂਡਿੰਗ ਸਟਾਫ ਹੈ ਉਸਮੇਂ ਸੇ ਆਪ ਚੈੱਕ ਕਰ ਲਓ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਏਅਰਪੋਰਟ ਆਉਂਦੀਆਂ ਖਾਸ ਕਰਕੇ ਪੰਜਾਬ ਤੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਬੰਦੇ ਬਹੁਤ ਨਰਾਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕ ਰੋਕੀਏ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਦਮ ਚੁੱਕੋ ਕਿਉਂਕਿ ਆਪਣੀ ਟੈਕਸੀ ਆਉਂਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਨਜਾਇਜ਼ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਟੈਕਸ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਦਿੱਲੀ ਪੁਲਿਸ ਹਮਾਰੇ ਹੱਥ ਮੇਂ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਇਹ ਮੈਸੇਜ ਬਹੁਤ ਆਏ ਕਿ ਦਿੱਲੀ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੰਗ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਪਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਸੀਡੀ ਵੀ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਆ ਗਈ ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਇਹ ਕਦੂਰ ਵੀ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪੰਜਾਬ ਹੈਲਪ ਸੈਂਟਰ ਤੋਂ ਦੱਸਾਂਗੇ ਕਿਹੜੀ ਬੱਸ ਕਦੋਂ ਲੈਣੀ ਹੈ ਕਿੱਥੋਂ ਚੜ੍ਹਨਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿੱਲੀ 에ਰਪੋਰਟ ਤੇ ਆ ਕੇ ਸ਼ੋਸ਼ਨ ਨਾ ਹੋਵੇ